ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्यै नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं
भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वर्ये नमः।